नमस्कार दोस्तों, मां चांदनी नेबनाणी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो सिंधी फास्टेस्ट न्यूज़। अचो त नज़र कयूं अॼु जी ख़बरुनि ते। राजकोट जे आश्रम मां चिंकारा जा टुकड़ा मिलण ते महंत गिरफ़्तार। राजकोट जे पासे आयल महिका ॻोठ जे अलखधणी आश्रम मां चिंकारा जानवर जे शरीर जा केतिरा अंग मिलंदे पुलिस पारां महंत खे गिरफ़्तार कयो वियो आहे। ऊना जे एसटी स्टैंड में जवान ते थियो हुमिलो। गुजरात में ऊना जे एसटी बस स्टैंड में केतिरनि बदमाशनि अची करे हिकु जवान ते कयल जानलेवा हुमिलो सीसीटीवीअ में क़ैद थियण ते पुलिस पारां तहक़ीक़ात शुरू कई वई आहे। जूनागढ़ पुलिस जी दबंगगिरी सोशल मीडिया में थी वायरल। जूनागढ़ जे चोरवाड़ में पुलिस पारां करण में आयल दबंगगिरीअ जो वीडियो सोशल मीडिया में वायरल थियण ते पुलिस में हड़कंप मची वियो आहे। उद्योग साहस लाइ मोदीअ जुवान सां कयो वार्तालाप। देश में उद्योग साहस लाइ प्रधानमंत्री नरेंद्र मोदीअ देश जे युवा शक्तिअ सां वीडियो कॉन्फ्रेंस मार्फत जुवाननि सां वार्तालाप कयो हुओ। कर्नाटक में मंत्रिमंडल लाइ कांग्रेस ऐं जेडीएस में थी चर्चा। कर्नाटक में कांग्रेस जे सहकार सां सीएम थियल जेडीएस जे कुमारस्वामी सरकार में मंत्रिमंडल ठाहिण लाइ कांग्रेस ऐं जेडीयू जे विच में मीटिंग मिली हुई।
मुंबई में अमित शाह ऐं उद्धव ठाकर जी थी मीटिंग। ईंदड़ साल थींदड़ लोकसभा इलेक्शन जे करे नाराज़ साथी पार्टियुनि खे मनाइण लाइ निकितल भाजपा अध्यक्ष अमित शाह अॼु शिवसेना जे उद्धव ठाकर सां मीटिंग कई हुई। वडोदरा में पाणीअ जे पाउच ऐं प्लास्टिक ग्लासनि ते लॻी पाबंदी। विश्व पर्यावरण ॾींहं ते वडोदरा महानगर पालिका पारां शहर में पाणीअ जे प्लास्टिक पाउच ऐं प्लास्टिक जे ग्लासनि ते पाबंदी लॻाइण में आई आहे। गुजरात में हिन साल बरसात सुठी पवण जी आगमचेती। गुजरात में 10 जून खां 13 जून जे विच में चौमासो शुरू थियण सां गॾु हिन साल गुजरात में बरसात सुठो पवण जी हवामान विभाग पारां अगमचेती ॾियण में आई आहे। दक्षिण गुजरात में आंधी अचण सां थियो बरसाती माहौल। दक्षिण गुजरात जे सूरत, वलसाड़, नवसारी ऐं वापीअ में भारी हवा ऐं आंधीअ सां गॾु बरसाती माहौल थियण ते बरसात अचे ईअं मञण में अची रहियो आहे। धोड़का में तालाब खोटण जो कम थियो शुरू। धोड़का में शिक्षण मंत्रीअ जे हथां पूजन थींदे भी तालाब खोटण जो कम न थियण जो अहवाल GTPL ते ईंदे हरकत में आयल प्रशासन पारां तालाब खोटण जो कम शुरू कयो वियो आहे। बापू ने वोट आप्या ई प्रमाणे काम નથી આપ્યું। काम નથી મળ્યું। હા, બાપુ એવું કહેતા હતા કે વ્યાજ સાથે હું આપીશ। હા, પણ ઇન બદલે ચક્રવૃદ્ધિ ને આવ્યું ને કશું આવ્યું નથી। જવાહર જ તમારું હૃદય છે। હા, જવાહર જ કે મારું હૃદય છે એવું બોલ્યા અને વટામણ સીટે સૌથી વધારે વોટ આપવા વાળું જવાહર જ ગામ છે એટલે એ બાપુ ખાસ સાંભળે। એ લોકોને અમે જે વાત કરી છે પાણીની ને પ્રોબ્લેમ છે એ પણ હલ થશે। અત્યારે આજના તબક્કે તળાવનું કામ બહુ આયોજનપૂર્વક અને વ્યવસ્થિત બને છે। सुरेंद्रनगर में रिश्वत वठंदे 2 ऑफिसर थिया गिरफ्तार। सुरेंद्रनगर जे पाटड़ीअ में प्रजा खां पोड़े 3 लखनि जी रिश्वत वठंदे डेप्यूटी कलेक्टर ऐं नायाब मामलतदार खे ACB जी टीम गिरफ्तार कयो हुओ। पालीथाना सरकारी हॉस्पिटल में डॉक्टर न हुअण जो आक्षेप। पालीथाना जी सरकारी मानसिंह जी हॉस्पिटल में पूरा डॉक्टर न हुअण ते एक्सीडेंट में घायल जुआन जी मौत थी हुअण जो परिवार पारां आक्षेप कयो वियो आहे।
गुजरात चैम्बर ऑफ कॉमर्स पारा शहीदन जो थियो सन्मान। अहमदाबाद में गुजरात चैम्बर ऑफ कॉमर्स पारा थियल शहीदन के सलाम प्रोग्राम में शहीदन जे परिवारन के आर्थिक सहाय ॾेई सन्मान कयो वियो हुओ। धोड़का पासे पुलिस ते पब्लिक कयो हुमलो। अहमदाबाद जे धोड़का पासे आयल गोठ में चक्काजाम कंदड़ पब्लिक ऐं पुलिस जे विच में थियल पत्थरमारे में इंचार्ज एसपी सहित पुलिस जा 5 जुवान घायल थिया हुआ। स्टैच्यू ऑफ यूनिटी ताईं रेल लाइन ठाहिण जो थियो विवाद। गुजरात में सरदार सरोवर ते ठही रहियल स्टैच्यू ऑफ यूनिटी ताईं ठाहिण में अची रहियल रेल लाइन ॿिए रूट तां ठाहिण में ईंदे केतिरनि ॻोठनि हुन जो विरोध कयो आहे। अहमदाबाद में सिंधी ॿारनि लाइ थी संस्कार शिविर। अहमदाबाद जे वाड़िज में सिंधी ॿारनि खे ज्ञान सां गॾु संस्कार पिणु मिलनि उन लाइ सिंधी बाल संस्कार शिविर रखी वई हुई, जंहिंजो मंगल ॾींहुं समापन थियो हुओ। इंडिया जॾहिं आज़ादु थियो न त हाणे मूंखे तव्हां ई ॿुधायो न आज़ादीअ लाइ तव्हां स्कूल में पढ़ियो हूंदो कि ॾाढनि ॼणनि पंहिंजो बलिदान ॾिनो। कंहिं ॾिनो हुयो तव्हां मूंखे ॿुधायो। हिकु दफ़ो हेमू कालाणी सभिनी खे यादि रहे। ॿिए साल सभु असां गॾिजंदासीं न समाज हिन कैंप में ईंदा सभु कंहिंखे मज़ो आहे ॿुधायो। रश्मि दीदी जी तव्हां सां, कविता जी, सभिनी महिनत कई आहे तव्हां सां सभु। अरे वाह, ॿियो बि प्रॉमिस कजो। ॾाढा प्यारा ॿार अथव। भावनगर में चामाचिड़ीअ जी मौत ते कई वई दफ़न विधि। केरल में चामाचिड़ी पखीअ जे करे बीमारी फैलिजी हुअण जो ॿाहिरि ईंदे भावनगर में चामाचिड़ीअ जी मौत थींदे प्रशासन पारां हुन जी दफ़न विधि कई वई हुई। कुर्मिन मुद्दे आरसी फरदूह कांग्रेस ते कया प्रहार। भाजपा पार्लियामेंट्री बोर्ड जी भाजपा अध्यक्ष जीतू वाघाणीअ जी हाज़िरीअ में मीटिंग मिली हुई, जंहिंमें कुर्मिन जे नाले कांग्रेस खोटो फ़ाइदो खणी रही हुअण जो आरसी फरदूह जणायो हुओ। कोई नक्कर बात નથી, પરંતુ દેશવાસીઓને અને દેશના ખેડૂતોને કોઈને કોઈ રીતે શ્રી નરેન્દ્રભાઈ મોદીની સરકારની વિરુદ્ધમાં એક જન આંદોલિત કરીને કોંગ્રેસ ફાયદો મેળવવા માટે નીકળી છે એવું તેમની પ્રેસમાંથી ફલિત થતું હોય એવું મને જણાય છે। ખેતીવાડી ક્ષેત્ર સાથે સંકળાયેલા ખેડૂતોના જીવનમાં
પ્રગતિ આવે એ માટે કોંગ્રેસની સરકારોએ ક્યારેય કોઈ નક્કર પગલાં વાસ્તવમાં આચરણમાં મૂક્યા નહોતા કે સરકારે બજેટમાં નાણાકીય જોગવાઈઓ કરીને ખેડૂતની ખેતીમાં સમૃદ્ધિ કેવી રીતે આવે, ખેડૂતો ઉત્પાદન કેવી રીતે વધારી શકે, એ માટે કોઈ નક્કર આયોજન કોંગ્રેસે ક્યારેય કર્યું નહોતું. कांग्रेस कुरमिन खे ऊंधे रस्ते वठी वञी रही हुअण जो आक्षेप. कांग्रेस कुरमिन खे ग़लत ॻाल्हियूं चई करे ऊंधे रस्ते वठी वञी रही हुअण जो भाजपा जे प्रदेश अध्यक्ष जीतू वाघाणीअ आक्षेप कयो आहे. विपक्षना नेता होय, कांग्रेसना प्रमुख होय, हूँ विपक्षना नेताने पण पूछवा मांगू छूं, जे प्रश्नो खेडूतो माटे एमणे उठाव्या छे, 10 વર્ષ સુધી યુપીએની શાસન હતું, એ પ્રશ્નો તમે કેમ ન ઉકેલ્યા? એનો જવાબ એ રાજ્યના ખેડૂતો જાણવા માંગે છે. કયા કયા પ્રશ્નો ખેડૂતો માટે ન ઉકેલ્યા હતા? હાલાકી નરેન્દ્રભાઈના નેતૃત્વની અંદર એ તમામ પ્રશ્નો સંવેદનાથી લેવાના છે, બજેટમાં પણ લેવાના છે. રાજ્ય સરકાર વિજયભાઈ અને નીતિનભાઈના નેતૃત્વમાં ચાલતી સરકારે પણ એમની ચિંતા કરી છે, પણ ખેડૂતોને કેમ કરીને ઉશ્કેરવા એ પ્રયાસ એના રાષ્ટ્રીય અધ્યક્ષ અને રાજ્યના કોંગ્રેસના આગેવાનો પણ કરે છે. કારણ કે પોતાનું સંગઠનની તાકાત અને લોકોનો જનાધાર ગુમાવી ચૂકેલી કોંગ્રેસ એ કોઈને ઉશ્કેરીને આધાર બનાવી અને ભારતીય જનતા પાર્ટીના વિરોધમાં માહોલ ઊભો થાય એવા પ્રયાસ કરે છે. હાલાકી ક્યારેય સક્સેસ ગયા નથી. केंद्र सरकार कुरमिन जी विरोधी हुअण जो तोगड़िया जो निवेदन. विश्व हिंदू परिषद के पूर्व अध्यक्ष प्रवीण तोगड़िया वीएचपी कार्यालय में कयल पत्रकार परिषद में केंद्र सरकार कुरमिन जी विरोधी हुअण जो आक्षेप कयो हुओ. देश भर में चाली रहेला खेडूत आंदोलन, ખેડૂત આંદોલનની માગણીને હું પૂર્ણ સમર્થન આપું છું અને દેશભરમાં ફેલાયેલા મારા લાખો સાથી કાર્યકર્તા આજથી ખેડૂતોની આ માગણીના સમર્થનમાં જોડાઈ જશે. આજ સુધી સ્વામીનાથન કમિશન આયોગની ભલામણનો સ્વીકાર નહીં કરીને દેશના 70 કરોડ ખેડૂતો સાથે કેન્દ્ર સરકારે વિશ્વાસઘાત કર્યો છે. सजे महुआ शहर में लगाया गया सीसीटीवी कैमरा. भावनगर जे महुआ शहर में गुनाखोरी घटाइण लाइ शहर में लोक भागीदारीअ सां 44 सीसीटीवी कैमरा लगाया विया आहिनि, जंहिंजो उद्घाटन मुरारी बापूअ जे हथां कयो वियो हुओ. મહુવા પોલીસ સ્ટેશન વિસ્તારમાં જે મહુવા ટાઉનનો જે વિસ્તાર છે એ મહુવા ટાઉન વિસ્તારની અંદર સમગ્ર ટાઉનમાં 20 લોકેશન અને 44 સીસીટીવી કેમેરાથી આજે એક સીસીટીવી પ્રોજેક્ટ ચેમ્બર ઓફ કોમર્સ અને મહુવા પોલીસ અને ભાવનગર પોલીસના સહયોગથી લોન્ચ કરવામાં આવ્યો છે. આ જે પ્રોજેક્ટ છે એ સંપૂર્ણ લોકફાળા અને વેપારીઓ અને ચેમ્બર ઓફ કોમર્સના ટૂંકમાં દાનથી શરૂ કરવામાં આવ્યો છે. એની અંદર ટોટલ જે ખર્ચ છે 40 લાખ જેટલો થયો છે. આખા જે પ્રોજેક્ટની વાત કરીએ તો પ્રોજેક્ટની અંદર જે સિટી છે એ આખું સિટી જે એ કવર કરવામાં આવ્યું છે અને એનો જે કંટ્રોલ રૂમ છે એ મહુવા જે આપણે જે જગ્યાએ બેઠા છીએ મહુવા પોલીસ સ્ટેશનમાં એનો કંટ્રોલ રૂમ 24/7 ચાલુ રહેશે. सरकारी गुदामन में रयल मूंगफलिया में आहे भ्रष्टाचार. राजकोट में आयल सरकारी गुदामन में रखियल मूंगफलीअ जे गुणिन में मिट्टी पिण भरी हुअण जो वीडियो सोशल मीडिया में वायरल थियो आहे.
भावनगर में जोखमी इमारतों किराइण लाइ आदेश। भावनगर में आयल केतिरियूं जूनियूं ऐं जोखमी इमारतूं चौमासे खां अॻु में किराए छॾण लाइ महानगर पालिका पारां नोटिस ॾेई आदेश कयो वियो आहे। कच्छ जे रापर में चइनि दुकाननि मां थी चोरी। कच्छ जे रापर में चोरनि जी गैंग प्रवेश कयो हुजे, ईअं हिकिड़ी राति में चइनि दुकाननि मां चोरी थींदे पुलिस प्रशासन में डुकडोर मची वई आहे। कच्छ में नाबालिग ते बलात्कार कंदड़ जुवान थियो गिरफ़्तार। कच्छ जे अबड़ासा में नाबालिग नीगरीअ जो अपहरण करे हुन ते बलात्कार कंदड़ जुवान खे पुलिस गिरफ़्तार करे तहक़ीक़ात शुरू कई आहे। ये हुयूं अॼु जूं ख़बरूं। मां चांदनी नेबनाणी तव्हां सां विदा थी वठां। वरी मिलंदासीं सुभाणे। ॾिसंदा रहो सिंधी टीवी। जय झूलेलाल।